आज हेउछि अगस्त मास 1 तारिख शनिवार। आज दिन जकर टॉप 10 गुरुत्वपूर्ण खबर उपरे आसंतु नजर पकाइबा। वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु। मात्र किछि समय मध्यरे आपण माने जानिबे आज दिनर संपूर्ण खबर। ता पूर्वरु चैनल नथिले चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आसुतबा बेल आइकन टिकु ऑन करी रखि थांतु। एमिति प्रत्येक दिन लेटेस्ट न्यूज गुडी को सर्वप्रथमे देखिबा पाई। तेबे वीडियोटी को गोटे लाइक करी आपण माने केउ जिल्लार मो वीडियो को देखुचंती ता कमेंट करी आसंतु आजिर संपूर्ण खबर उपरे नजर पकाइबा। आजिर प्रथम खबर लगाण वर्षा रे बेहाल सारा ओडिसा। चारियाडे बन्या विभीषिकार चित्र। लगाण वर्षा रे बेहाल सारा ओडिसा। उत्तर उपकूल सबुटी जलबंदी स्थिति। रास्ता और पोलो ऊपर चालुछि पानी। बाह्य जगतर विच्छिन्न होइछि गां। यातायात ठप होई जाइछि। बन्या विभीषिकार चित्र जाजपुर जिल्ला बरी ब्लॉक बांकसाही निकटरे ब्राह्मणी नदी रे 50 फुटरु ऊर्ध्व घाई होइथिबा बेले वर्तमान एही घाई धीरे धीरे बढ़ी 150 फुटरु अधिक रे पहुंचिलानी। पाकापाकी 4 रु 5टी पंचायत एथिरा प्रभावित होइछि। सेपरि चंदनपुर ठारे छोट बड़ 3टी घाई होइछि। नदी कोडिया एकाधिक गां काली ठारु जलबंदी अवस्था रे अछंती। कलामाटिया मुख्य रास्ता देई 3 फुटरु अधिक पानी प्रभावित हेउथिबारु यातायात ठप होई जाइछि। बन्या घेर रे थिबा लोकंकु स्कूल और बात्या आश्रय स्थली को निया जाइछि। आज प्रशासन पक्षरु सुखिला खाद्य बंटन करा जाइछि। रंधा खाद्य मध्य जोगाई दिया जाइछि। आजिर परवर्ती खबर पुणी फेरुछि वर्षा। 2 तारिख रु बदलिबो ओडिसार पाग। ओडिसा रे गत किछि दिन धरि होइथिबा प्रबल वर्षा किछि समय पई कमिथिले मध्य पुणी थरे वर्षा बढ़िबार संभावना देखा देइछि। भारतीय पाणीपाग विभाग भुवनेश्वर केन्द्रर सूचना अनुसार आसंता 2 रु 3 दिन पर्यंत राज्य रे हालुकारू मध्यम धरणर वर्षा जारी रहिबो। तेबे अगस्त 1 और 2 तारिख मध्यरे अनेक जिल्ला रे भारी वर्षा हेबार आशंका रहिछि। आईएमडी पूर्वानुमान अनुसार वर्षा सह वज्रपात एवं घंटा प्रति 30 रु 40 किलोमीटर बेगरे झड़ी पवन बहि पारे। अगस्त 2 तारिख रु वर्षार तीव्रता आहुरी बढ़िबो बोली पाणीपाग विभाग सतर्क करछि। तेनु लोकमाननकु वज्रपात समय रे घरे रहिबा और आवश्यक नथिले बाहर को न जिबाकू परामर्श दिया जाइछि। आजिर परवर्ती खबर हीराकुद डैम खोलिला आउ 10टी गेट। राज्यर अधिकांश स्थान रे बन्या पई अनेक स्थान बाह्य जगतर विच्छिन्न होई जाइछि। एहा मध्यरे शुक्रवार हीराकुद डैम आउ 10टी गेट खोलिछि। एबे जल भंडारर 12टी गेट देई बन्या पानी निष्कासन करा जाउछि। आउ 8टी गेट खोलिबा नै योजना रहिथिबा बेले मोट 20टी गेट खोला जाई पारे। पुरी जगतसिंहपुर खोर्धा और कटक पई अलर्ट जारी होइछि। राज्य रे बन्या स्थिति परे अनेक अंचल जलबंदी होई रहिछि। कुजंग ब्लॉक रो 5 गां बाह्य जगतर विच्छिन्न होइछि। पाइका और महानदी रे बन्या जल प्रभावित हेउछि। मधुपुर और साइलो आश्रय स्थल को 60 जन को स्थानांतर करा जायछि। चौधुरीगढ़ ठारे महानदीर जलस्तर 5.5 फुट रहिथिबा बेले भद्रक सालंदी नदी रे 35 फुटर घाई सृष्टि होइछि। अन्नपाल पंचायत राजमुकुंदपुर सालंदी नदी रे घाई सह 2टी गां मध्यरे जोगाजोग संपूर्ण विच्छिन्न होई जायछि। आजिर परवर्ती खबर एलपीजी अगस्त 1 रु बढ़ी पारे घरोई गैस सिलिंडर दर। उज्ज्वला हिताधिकारी को देबाकू पड़ी पारे अतिरिक्त 300 टंका। देश रे अगस्त 1 तारिख रु अनेक योजना एवं अनेक जिनिस रे किछि गुरुत्वपूर्ण परिवर्तन हेबाकू जाउछि। एथि मध्यरु गोटिए हेउछि एलपीजी गैस सिलिंडर। घरोई एलपीजी मूल्य रे मध्य परिवर्तन देखा जिवो जहा लोकंक जीवन को प्रभावित करि पारे। हेले एही परिवर्तन एवं प्रभाव समस्तंक पई प्रযোज्य हेबो नाही। केवल प्रधानमंत्री उज्ज्वला योजना रु उपकृत हेउथिबा लोकंक पई हेबो। एबे आसंतु जानिबा पूरा खबर। सूचना थाउ कि अगस्त 1 तारिख रु 14.2 किलोग्राम घरोई गैस सिलिंडर महंगा हेबाकू जाउछि। एही गैस सिलिंडर र मूल्य 300 टंका वृद्धि पाउछि। आजिरा परवर्ती खबर बन्या पई मैट्रिक फॉर्म फिलअप तारीख बढ़िला। बन्या स्थिति पई मैट्रिक फॉर्म फिलअप तारीख वृद्धि 14 अगस्त पर्यंत करि हेबा फॉर्म फिलअप। राज्य रे चलिथिबा बन्या परिस्थिति को दृष्टि रे रखी मैट्रिक परीक्षा 2026 पई फॉर्म फिलअप तारीख वृद्धि करा जायछि। पूर्व जुलाई 31 तारीख शेष दिन भाबे धार्य होइथिबा बेले वर्तमान छात्र छात्री माने अगस्त 14 तारीख पर्यंत फॉर्म फिलअप करि पारिबे। बन्या प्रभावित अंचलर अनेक विद्यालय एवं छात्र छात्री यातायात और इंटरनेट समस्या सह विभिन्न असुविधार सम्मुखीन हेउथिबारु एही निष्पत्ति निया जाछि। तारीख वृद्धि फल रे जे छात्र छात्री निर्धारित समय मध्यरे फॉर्म पूरण करि पारि नथिले से माने एबे अतिरिक्त समयर सुविधा पाई पारि।
पाइबे। आजिर परवर्ती खबर सुना रूपा बाजार रे बड़ झटका खसिला मूल्य ग्राहकंक पई आश्वस्त सुना रूपा बाजार रे बड़ परिवर्तन निवेशकंक पई आसीछि गुरुत्वपूर्ण खबर रूपा दर रे बड़ ह्रास देखा देइथिबा बेले 24 कैरेट सुना मूल्य मध्य खसिछि अंतर्जातीय बाजार रो प्रभाव रे भारतीय बुलियन बाजार रे एहार प्रभाव पड़िछि सुना और रूपा किनिबाको अपेक्षा करुथिबा ग्राहकंक पई आसीछि आश्वस्तिकर खबर गत किछि दिन रे मूल्य रे ह्रास देखा देइछि विशेष करी रूपा दर रे बड़ पतन निवेशकंक ध्यान आकर्षण करिछि बाजार विशेषज्ञक मतरे अंतर्जातीय बाजार दुर्बल संकेत डॉलर रो गतिविधि और शुद्ध हार संपर्कित आशंका मूल्य रे प्रभाव पकाउछि संप्रति बुलियन बाजार रे बिक्री चाप बढ़िथिबारु सुना और उभय दर रे ह्रास देखा देइछि निवेशक माने वर्तमान आगामी बाजार गतिविधि उपरे नजर रखुछन्ति आजिर परवर्ती खबर भद्रक रे बन्यार तांडव 4.68 लाख रु अधिक लोके प्रभावित बन्या रे सबटु अधिक प्रभावित होइछि भद्रक जिला 4,68,000 रु अधिक लोके एही बन्या रे प्रभावित होइछन्ति जिला प्रशासन पक्षरु उद्धार रिलीफ और पुनर्वास कार्य युद्धकालीन भिरे चलिछि जिलार 110 पंचायत और 26 वार्ड रो 423 गां क्षतिग्रस्त होइछि मोट 1,58,228 जन को सुरक्षित रास्ता को सुरक्षित स्थान को स्थानांतर करा दैछि बन्या विपन्नक पई मागणा रोषे केंद्र चालू रहिछि विपिन्न को चूड़ा गुड़ बिस्कुट बांटिछि प्रशासन उद्धार और रिलीफ कार्य को आहुरी सुदृढ़ करबा पई धामनगर धुसुरी और तिहिडी ब्लॉक रे 3टी एनडीआरएफ टीम एवं 7टी ओड्रप और अग्निशम बाहिनीर टीम मुतयन करा जायछि आजिर परवर्ती खबर घरटु चाष जमी जाए पानी बन्या नदी रे बेहाल कट महानदी रे बन्या फल रे कटक जिल्लार आठगड़ तिगिरिया एवं बांकी ब्लॉक रो अनेक पंचायतर स्थिति संगीन होई पड़िछि तिगिरिया ब्लॉक रो बड़नाउपुट सोमपड़ा हाटमाळ एवं गदाधरपुर प्रभावित होइछि बांकी ब्लॉक रो उत्तर पाखकु थिबा ओस्तिया सुपर्णपुर बंडाळ आदि पंचायतर पाखापाखि 15 रु अधिक गां रे पसिछि बन्या जल रास्ताटु आरंभ करी घर द्वार सबुठी बन्या जल पसि जिबारु लोक नाही नथिबा समस्यार सम्मुखीन हेउछन्ति चाष जमी रे भी लहड़ी मारुछि बन्या पानी फल रे व्यापक चाष नष्ट होइथिबा अभियोग करिसन्ति स्थानीय लोके आजिर परवर्ती खबर देशर कोटी कोटी चाषींक पई बड़ खबर आ 5 वर्ष पई वृद्धि पाइला पीएम किसान योजना देशर कोटी कोटी चाषींक पई केंद्र सरकार एक बड़ आश्वस्तिकर घोषणा करिसन्ति केंद्रीय कैबिनेट प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना को आगामी 5 वर्ष पर्यंत जारी रखिबा को मंजूरी प्रदान करा जायछि एबे ही योजना आर्थिक वर्ष 2026-27 रु 2030-31 पर्यंत लागू रहिबो सरकार एही योजना पई 3.15 लाख कोटी टंका रु अधिक बजेट प्रस्तावित करिसन्ति जद्वारा योग्य चाषी मानकु पूर्व परि आर्थिक सहायता मिलिबा जारी रहिबो पीएम किसान योजना अधीन रे योग्य चाषी परिवार गुडीकु प्रति वर्ष 6000 टंकार आर्थिक सहायता जोगाई दिया जाउछि आजिर परवर्ती खबर फ्लड राति बढ़िले दुख बढ़ुछि नदीबंध रास्ता रे 500 परिवार मनीष पशु गोटिए पाल तळे बैतरणी और एहर शाखा काणी नदी रे बन्या परे लोकक दुर्दशा बढ़िबारे लागिछि रातिर अंधकार रे नदीबंध उपरे शह शह लोक आश्रय नेबा सह गाई गोरु और मनीष गोटिए जगह रे सोइथिबा देखिबाकू मिलिछि जाजपुर जिला दशरथपुर ब्लॉक कसपा और दरपदा पंचायतर अधिकांश गां रे पानी घेर रे रहिछि दुई पंचायतर 500 परिवार रो प्राय 1500 लोक बंध उपरे अछंती नदीबंधर दुई पार्श्व रे बन्या पानी बाम पार्श्व रे नदी एवं डाहाण पार्श्व रे घाईरु निष्कासन हेउथिबा बन्या जल आजिर परवर्ती खबर स्वराष्ट्र मंत्री का इस्तीफा दाबी संसद रे हट्टगोल मध्य रे प्रधानमंत्री मोदी डाकिले कैबिनेट बैठक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का अध्यक्षता रे केंद्र कैबिनेट रो एक बैठक शुक्रवार संसद भवन रे अनुष्ठित होइथिला लोकसभा एवं राज्यसभा उभय रे विरोधी दल पक्षरु अमित शाह को गृह रे उपस्थित होई इस्तीफा देबा पई लगातार दाबी मध्य रे एही बैठक अनुष्ठित होइथिला विरोधीक निरंतर हट्टगोल एवं स्लोगान मध्य रे लोकसभा जन्म एवं मृत्यु पंजीकरण बिल को मंजूरी देइथिला गृह राष्ट्र मंत्री नित्यानंद रायଙ୍କ द्वारा आगत एही बिल को स्वर भोट बा ध्वनि मत द्वारा गृहीत करा जायला परवर्ती समय रे लोकसभार कार्य सोमवार सकाळ 11टा पर्यंत स्थगित रखा जायथिला आजिर परवर्ती खबर गलवान रे आक्रमण परे भारत आसुछंती चीन राष्ट्रपति नुआ दिल्ली और बेजिंग रे जोरदार चर्चा चीन राष्ट्रपति सी जिनपिंग आसंता सेप्टेम्बर रे भारत गस्तरे आसी पारंती नुआ दिल्ली रे सेप्टेम्बर 12 और 13 तारिख रे हेबाकु थिबा ब्रिक्स शिखर सम्मेलन रे जोग देबा पई से भारत आसीबार संभावना रहिछि 2020 मसिया रे गलवान उपत्यका रे भारत चीन सेनाक मध्य रे होइथिबा रक्तक्षयी संघर्ष परे एहा हेबा सी जिनपिंग कर प्रथम भारत गस्त ए घटना परे दुई देशर संपर्क गत किछि दशंधि मध्य रे सबुठार निम्न स्तर को खसी जाइथिला लद्दाख सीमा रे वर्ष वर्ष धरि
चलिथिबा सामरिक अचलावस्था परे भारत और चीन मध्य संपर्क धीरे धीरे स्वाभाविक हेबा दिगरे एही गस्तकु एक गुरुत्वपूर्ण पदक्षेप बोली देखा जाउछि। आजिर परवर्ती खबर 19 वर्ष परे कोलकाता फेरिले लेखिका तस्लिमा कहले मु अतिथि नुहे बंगाली बहु। बांग्लादेशर प्रसिद्ध एवं स्पष्टवादी लेखिका तस्लिमा नसरीन दीर्घ 19 वर्ष परे पुणी थरे कोलकाता फेरिछंती। 2007 मसिहारे तांको पुस्तक दुई खंडित को नेई भयंकर विरोध प्रदर्शन और पतवा जारी हेबा परे तांको कोलकाता छाड़िबाकू पड़िथिला। वर्तमान कोलकाता विमान बंदर रे पहुंचिबा परे तांको समर्थक माने उष्म स्वागत जणाइथिले। कोलकाता को फेरी तस्लिमा कहिसंती कोलकाता मो पई केवल गोटे शहर नुहे एहा मोर घर। शहरर परिवेश रे पुणी थरे निश्वास नेई से भावविह्वल होई पड़िथिले। तांको कहिबा अनुसारे तांको एपरि लागुछि जे से निज देश को फेरी आसिछंती। बंगाल तांको हृदय रे केबे विभक्त होई नथिला। से एठाको अतिथि भाबे नुहे बरम एही माटी और बंगाल रो जने अंश भाबे फेरिछंती। आजिर परवर्ती खबर 56 वर्ष परे सामना को आसिला तांबे नदीर प्रथम फोटो। एठी देखंतु केमिति लुचि रहिछि एथिरे खजाना। कहिबाकू कले दुनिया रे एमिति बहुत रहस्यमय जिनिस अछि किंतु वर्तमान ही तांबेर एक नदी सामना को आसिछि जेउथिरे केवल सुना ही सुना। तांबेर नदी रे विभिन्न प्रकारर धातु रहिछि। एहा एशियार सबुठु प्रथम नदी एवं 56 वर्ष पुराना तांबेर भूमि जाहाकू तांबे नदी नाम रे जणा जाय थाए। वर्तमान ही एही नदी विषय रे समस्त को जणा गला एवं एथिरे सबुठु बेसी मात्रा रे सुना रही अछि। आजिर परवर्ती खबर ओडिसा रे नाही आउ लघुचापर प्रभाव हेले 4 दिन परे पुणी बड़ वर्षार आशंका। बंगोपसागर रे सृष्टि होइथिबा गभीर अवपात एबे पश्चिम केंद्रीय छत्तीसगढ़ संलग्न विदर्भ और दक्षिण पूर्व मध्य प्रदेश रे सक्रिय रहिछि। ओडिसा उपरे एबे लघुचापर प्रभाव आउ नाही। तथापि राज्य रे किछि स्थान रे विशेष करी दक्षिण ओडिसा रे वर्षार प्रभाव अधिक रहइबो बोली पानीपाग विभाग पूर्वानुमान करछि। आसंता 4 दिन जाए बड़ वर्षार संभावना नाही। तेबे अगस्त 3 तारिख रु वर्षार परिमाण बढ़िबो बोली पूर्वानुमान करिछि पानीपाग विभाग। आसंता 24 घंटा रे 68 जिल्ला रे हालुकारू मध्यम धरणर वर्षा सह 30 रु 40 किलोमीटर बेग रे झटका पवनर संभावना नेई येलो वार्निंग जारी करा जायछि। गत 24 घंटा रे नुआपड़ा जिल्ला सिनापोली रे सर्वाधिक 164 मिलीमीटर वर्षा रेकर्ड करा जायछि। जून 1 तारिख रु एबे जाए राज्य रे स्वाभाविक ठारू 36% अधिक वर्षा रेकर्ड होइछि। आजिर परवर्ती खबर चलंता बस आगे छिड़ा होई गले एससीपी साहसी पुलिस अफिसर मोनिका सुल्का। भोपाल रे कृषक आंदोलन समय रे पुलिस प्रशासन रो एभली एक रूप देखिबाकू मिलिछि जहा केवल मध्य प्रदेश रे नुहे बरम सारा देश रे चर्चार विषय पालटिछि। आंदोलनकारी भिड़ एवं उत्तेजना मध्य जड़े महिला पुलिस अधिकारी साहसिकता समस्त को चकित कर से हेउछंती एससीपी मोनिका शुक्ला जे एक अनियंत्रित स्कूल बस को अटकाइबा पाई निज जीवन को बाजी लगाई बस सामने छिड़ा हो जाइथिले। भोपाल रे चलिथिबा कृषक आंदोलन समय रे स्थिति बेस उत्तेजनापूर्ण थिला। चासी माने बैरिकेड भांगी आगो को बढ़िबा को चेष्टा करुथिबा बेले एक बस धीरे धीरे भीड़ आड़ को माड़ी आसुथिला। सबुठारे भयंकर कथा थिला जे सेही बस रे कोनोसी ड्राइवर नथिले। किछि प्रदर्शनकारी बस छात उपरे छिड़ा होइथिले एवं अन्य किछि लोक पछरु बस को ठेलुथिले। आजिर परवर्ती खबर पानी रे बुड़ी गला गहणा पाट 1000 हेक्टर चाष जमी जलमग्न। पानी रे बुड़ी गला गहणा पाट लघुचाप प्रभाव रे लगाण वर्षा फल रे केन्द्रापड़ा जिल्लार लुणा करांडिया पाइका चित्रपोला और महानदी रे जलस्तर वृद्धि पाइछि। चित्रपोला नदी रे बन्या जल प्रभावित हेउथिबारु मर्साखाई ब्लॉक गहणा पाटरु वर्षा पानी निष्कासित न होई पारी एबे संपूर्ण जलार्णव होई पड़िछि। गहणा पाटरे बछरेई परकुला रघवपुर बंधकटा आदि 4टी ग्राम पंचायतर हजार हजार हेक्टर चाष जमी रे पानी जमी रही धान नलिता और पनीपरिबा फसल सबु नष्ट होई जाइछि। कटक जिल्लार नेमाळ ठारू बाघुणी नदी रे पानी आसी केन्द्रापड़ा जिल्ला नारायणपुर और माछमारा स्विस गेट देई चित्रपोला नदी को निष्कासित होई थाए। हेले नदी रे बन्या जल प्रभावित हेले एही स्विस गेट को बंद कर दिए जल संपदा विभाग। आजिर परवर्ती खबर अगस्त रु बढ़िबो दरदाम रोसेई ठु ग्यारेज पर्यंत सबुटी पड़िबो प्रभाव। अगस्त 1 तारिख रु साधारण लोकंक उपरे पड़िबाकू जाउची महंगा माड़। रोसेई घर टारू आरंभ करी ग्यारेज पर्यंत व्यवहृत अनेक जरूरी सामग्री रो दर वृद्धि पाइबो। दैनंदिन व्यवहार रो एफएमसीजी सामग्री इलेक्ट्रोनिक स्मार्टफोन कार और पोषक भली विभिन्न क्षेत्र रे कंपनी गुड़िक पर्यायक्रमे मूल्य बढ़ाइबाकू योजना करछंती। जहा खाइबा तेल साबुन डिटर्जेंट समेत दैनंदिन अत्यावश्यक सामग्री रो दर 6 रु 8% पर्यंत बढ़ी पारे। सेही परी रेफ्रिजरेटर वाशिंग मशीन और टेलीविजन भली घर इलेक्ट्रोनिक सामग्री रो मूल्य 4 रु 6% वृद्धि हेबार संभावना रहिछि। गत किछि मास धरि मेमोरी चिप रो दर बहुगुणा बढ़िथिबारु
ହେବାରୁ स्मार्टफोन मूल्य वृद्धि पाइब। आज परवर्ती खबर आसाम रे बन्या तांडव उत्तराखंड रे वर्षा अलर्ट चारिधाम यात्रा उपर नजर देशर विभिन्न राज्य रे मौसुमी वर्षा एबे चिंता बढ़ाई गोटे पटे आसाम रे बन्या स्थिति गंभीर होइथिबा बेले अन्य पटे उत्तराखंड रे प्रबल वर्षा को नहीं सतर्कता जारी होइछि। भारतीय पाणीपाग विभाग पक्षरु अनेक अंचल रे वर्षा नहीं सतर्क सूचना दिया जाइछि। आसाम रे लगाण वर्षा परि बन्या स्थिति आहुरी बिगिड़िछि। नदी गुड़िकर जलस्तर बढ़िबा जोगु अनेक अंचल जलमग्न होइछि। हजार हजार लोक बन्या रे प्रभावित होइथिबा बेले उद्धार और रिलीफ कार्य जारी रहिछि। सेपटे उत्तराखंड रे पहाड़िया अंचल रे वर्षा को नहीं चिंता बढ़िछि। प्रबल वर्षा जोगु भूस्खलन और रास्ता बाधा प्राप्त हेबार आशंका रहिछि। विशेष करी चारिधाम यात्रा मार्ग रे यात्री माननकु सतर्क रहिबाकु कुहा जाइछि। केदारनाथ बद्रीनाथ गंगोत्री और जमुनोत्री जाउथबा श्रद्धालुंक पई पाणीपाग उपरे नजर रखी यात्रा करिबाकु परामर्श दिया जाइछि। आजिर परवर्ती खबर एबे आमर पारी ट्रम्प को धमक परे जोर्डन आक्रमणर प्रतिशोध नेला अमेरिका। ईरान रो क्वेसम द्वीप एवं बंदर आवास समेत अनेक स्थान रे बोमा माड़ मध्यप्राच्य पुणी अशांत होई उठिछि। भारतीय समय गुरुवार भोर 5:30 रे अमेरिका सेना ईरान उपरे विमान आक्रमण करिछि। जोर्डन रे थिबा अमेरिकीय सामरिक घाटी उपरे ईरान रो क्षेपणास्त्र आक्रमणर गोटिए दिन परे एही आक्रमण करा जायछि। इस्राएल प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहुଙ୍କ सहित बैठक करिबार किछि घंटा परे एभଳି होइछि। जोर्डन रे आक्रमण परे अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प ईरान उपरे बड़ धरणर आक्रमण हेबो बोली चेतावनी देथिले। अमेरिकार केंद्रीय कमांड सेंटकम सोशल मीडिया एक्स रे एक पोस्ट रे कहिसंती ईरान उपरे आक्रमण बुधवार स्थानीय समय राति 8 रे आरंभ करा जायथिला। आजिर परवर्ती खबर श्रावण रे काशी विश्वनाथଙ୍କ दरबार रे जोगी कले विशेष पूजार्चना। श्रावण मासर पवित्र अवसर रे भक्ति रे रंगीन होइछि काशी नगरी। देवादिदेव महादेवଙ୍କ आराधना पाई काशी विश्वनाथ मंदिर रे भक्तଙ୍କ भिड़ जमिथिबा बेले उत्तर प्रदेश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ मध्य बाबा विश्वनाथଙ୍କ दर्शन करिसंती। विधि विधान अनुसार मुख्यमंत्री मंदिर रे पूजार्चना करी देश और राज्यर मंगल कामना करथिले। श्रावण मासरे काशी विश्वनाथ धाम रे जलाभिषेक रुद्राभिषेक और विशेष पूजा पाई दूर दूरांतरु श्रद्धालुଙ୍କ आगमन हेउछि। श्रावण मास भगवान शिवଙ୍କ उपासना पाई अत्यंत शुभ मास भाबे मान्यता पाई थाई। एही समय रे काशी विश्वनाथ मंदिर रे एक विशेष व्यवस्था करा जायछि। भक्तଙ୍କ सुविधा पाई दर्शन और पूजा व्यवस्था को मध्य सुचारू रूपे परिचालन करा जाउछि। बाबा विश्वनाथଙ୍କ नगरी रे भक्ति आशा और आध्यात्मिकतार अद्भुत परिवेश सृष्टि होइछि। आजिर परवर्ती खबर बीजेपी रे जोग दियो नहेले परिणाम भोगिबो सीजेपी प्रतिष्ठातांक परिवारर संगीन अभियोग। बीजेपी रे जोग दियो नहेले परिवार को परिमाण भोगिबा को पड़िबो। कॉकरोच जनता पार्टी बा सीजेपी र प्रतिष्ठाता अभिजित दीपकिंकु एभଳି धमक मिलिथिबा अभियोग करिसंती तांको मां। एही दाबी सामना को आसीबा परे राजनैतिक महल रे चर्चा जोर धरिछि। अभिजित दीपकिंक मां को कहबा अनुसार तांको पुओ को एक वीडियो वार्ता जरिया रे बीजेपी रे जोग देबा को कहा जाउथिला। एह न कले परिवार को क्षति पहुंचाइबा बोली धमक दिया जाइथिबा से अभियोग करिसंती। एही घटना परे सुरक्षा आशंका रे परिवार प्राय 2 सप्ताह धरी संपर्कयंक घरे रहिथिबा मध्य से कहिसंती। अभिजित दीपके संप्रति दिल्ली रे परीक्षा व्यवस्था रे अनियमितता एवं नीट पेपर लीक प्रसंग को नै होइथिबा आंदोलनर मुख्य चेहरा भाबे उभा होइथिले। आजिर परवर्ती खबर सरकारक मास्टर प्लान शिक्षा सह मिलिबो चिकन बिरियानी आ स्कूल छाडिबेनी छात्र छात्री। तमिलनाडु सरकारक मिड डे मील योजना रे एक बड़ परिवर्तन देखिबा को मिलि पारे। राज्यर स्कूल शिक्षा मंत्री राजमोहन कहिसंती जे सरकार छात्र छात्री को सप्ताह रे गोटे दिन चिकन बिरियानी परोसिबा पाई विचार करछन। एही संपर्क रे एक प्रस्ताव मुख्यमंत्री श्री जोसेफ विजयଙ୍କ निकटकू पठा जाइछि एवं से एहा ऊपर विचार करछन। राजमोहन बुधवार सांबादिक मानक सह कथाबार्ता समय रे कहिथिले जे तमिलनाडु रो मध्याह्न भोजन योजना समय अनुसार अनेक परिवर्तन देई गति करिछि। से जणाइथिले जे जस्टिस पार्टी प्रथमे भोजन योजना आरंभ करथिले। आजिर परवर्ती खबर मध्याह्न रे द्वितीय श्रेणी छात्री निखोज संध्या रे स्कूल पछपार्श्वर मिलिला मृतदेह। राजधानी रे बड़ अघटन मध्याह्न खाइबा छुट्टी रे निखोज होय गले द्वितीय श्रेणी रो छात्री। संध्या रे मिलिला निखोज छात्रीक मृतदेह। भुवनेश्वर रो आचार्य बिहार निको पार्क अंचल रे थिबा एक सरकारी स्कूल
कैंपस रु द्वितीय श्रेणी छात्री श्रियांशी सिंह आज मध्याह्न निखोज हो जाइथिले। खाइबा छुट्टी रे श्रियांशी गेट बाहर को पळाइथिले। ए नै जणा पडिबा परे पुलिस रे अभियोग करथिले श्रियांशी को बापा मां। अभियोग परे शहीदनगर थाना पुलिस छानबीन आरंभ करिला। स्कूल ले लागिथिबा सीसीटीवी सह कर्मचारी को पचरा उचरा करथिला पुलिस। आजिर परवर्ती खबर सरकार बैन कलेनी कि ए नरी आपण खाउछंती कि सावधान अकामी करूछि अंग। खाद्य को सुंदर देखाइबा पई होटल मानकरे अत्यधिक फूड कलर रो व्यवहार करा जाय थाए जहा स्वास्थ्य प्रति अहितकर जानी सुद्धा आमे खाइ थाउ। ठीक सेमिति बाजार रे मध्य स्नैक्स चटपटा एवं रंग बेरंग पांपड़ नारे बिक्री हेउथिबा कलर पका ए खाद्य आम स्वास्थ्य पई आदौ हितकर न थाए। आपण अनेक समय रे खुचरा दुकान मानकरे एबली रंग बेरंगर नली पैकेट ओहली थिबार देखिथिबे। एहा छोट बड़ समस्त को पसंद आसे किंतु ए नली स्वास्थ्य पई केते विपदपूर्ण जानिछंती कि। आजिर परवर्ती खबर अगस्त रे बढ़िबो दर दाम रोसेई ठो गैरेज पर्यंत सबु हेबो महंगा। अगस्त 1 तारिख रु साधारण लोकंक उपरे पड़िबाकू जाउची महंगा माड़। रोसेई घरटारु आरंभ करी गैरेज पर्यंत व्यवहृत अनेक जरूरी सामग्री रो दर वृद्धि पाइबो। दैनंदिन व्यवहार रो एफएमसीजी सामग्री इलेक्ट्रोनिक स्मार्टफोन कार और पोशाक भली विभिन्न क्षेत्र रे कंपनी गुड़िक पर्यायक्रमे मूल्य बढ़ाइबाकू योजना करिसंती। चाहा खाइबा तेल साबुन डिटर्जेंट समेत दैनंदिन अत्यावश्यक सामग्री रो दर 6 रु 8% पर्यंत बढ़ी पारे। सेहिपरि रेफ्रिजरेटर वाशिंग मशीन और टेलीविजन भली घर इलेक्ट्रोनिक सामग्री रो मूल्य 4 रु 6% वृद्धि पाइबार संभावना रहिछि। गत किछि मास धरी मेमोरी चिप रो दर बहुगुण बढ़िथिबारु स्मार्टफोन रो मूल्य मध्ये वृद्धि पाइबो। ऑटोमोबाइल क्षेत्र रे मध्ये ग्राहकंकु अधिक टंका गणिबाकू पड़िबो। आजिर परवर्ती खबर पूर्णिमा रे बढ़ुछि बन्या विपद नदीरु जल निष्कासन बाधा प्राप्त। बन्या विपद को बढ़ाउछि पूर्णिमा जोगु समुद्र रे जुआर आसुथिबारु नदी गुड़िकरु जल निष्कासन स्वाभाविक होई पारु नाही जहा बन्या विपद को अधिक बढ़ाई देइछि। ए नै सूचना दैछंती जल संपद विभाग सर्वोच्च जंत्री दिलीप राव। पूर्णिमा कारणरु समुद्र जलस्तर वृद्धि पाइछि। नदी मुहाण गुड़िकरे प्रतिकूल स्थिति जोगु पानी धीरे धीरे निष्कासित हेउछि। फलरे तलिया अंचल रे जलबंदी स्थिति गंभीर हेबार आशंका रहिछि। राज्य रे एबे बन्या स्थिति सांघातिक। उत्तर ओडिसा रे बन्या विपर्यय गतकाली संध्यारु उत्तर ओडिसार साळंदी जळका और बैतरणी नदी रे बन्या आसीथिबा बेले राति सारा पेट्रोलिंग करा जायछि। आजिर परवर्ती खबर बोलबम जाउथिले जानि रखंतु प्रशासन जारी कला नुवा नियम। दिन केइटा परे आरंभ हेबो श्रावण मास। आरंभ हेबो महादेवंक पई जलाभिषेक पई बोलबम यात्रा। एहा आगरु मिरट पुलिस काउडिया मानक पई जारी करिसंती नुवा नियम। काउडिया जाउथबा गाडीर उच्चता सेथिरे लागुथबा गीत नै जारी करिछि कटकणा।